ये जो भी हमारे वीडियो देखा था, अब हम ऐसा वीडियो बनाए। पहले वो तरह वीडियो बनाते हैं तो केहू सपोर्ट नहीं करते रहा। अब ये तरह वीडियो बनाए केहू सपोर्ट करी चाहे नहीं करी, लेकिन एक बार पूरा वीडियो देखा जाए बड़ा मज़ा आई। हम कुछ कह ना ज़्यादा बकचोदी नहीं करम, कहे कि ये बात कई साल पहले की बात है। ठीक बा, कई साल पहले की बात है। हमारे गाँव में एक जने यूट्यूबर रहना, यूट्यूबर नहीं रहना बनत रहना नया नया। मोबाइल किनले रहना, सबके देखावत चलो जे हाँ मोबाइल किनले मैंने वीडियो बनावे नहीं। एको वीडियो उनकर वायरल गई नहीं। गांव के आदमी का कैलस, जहाँ वीडियो शूट करे जहाँ कोनो मजाक उड़ावे, कोनो जाके ओहि में एन्ने उन्ने बाऊ करे। अब देखत देखत हद हो गई। उ लइका कैलस का स्टैंड खरीदलस। स्टैंड खरीदले के बाद गांव गांव में लागल घूमे, तो सभी देखे लागल, कहे जे स्टैंड खरीदले बा कुछ कह नहीं पाई। आज वो लड़का के हम आईडी चेक कैनी हो, 1500 सब्सक्राइबर बानो सो, 4000 घंटा वॉच टाइम पूरा हो गई बा। गूगल एडसेंस ओकर अप्लाई हो गई बा और 1 महीना में ओकर चैनल मोनेटाइज हो जाई। अब मोनेटाइज भइले के बाद ओकर चैनल पे पैसा आवल स्टार्ट हो जाई। डॉलर बन गई बा, 1079 रुपया डॉलर बनल बा ओकर। आ जब ओकर लागे पैसा आवे लगी, उ गाँवे जाई लइका न, तो ओकर गाँव में देखियो ना कुत्ता नियर कुकुर नियर दौड़ियो सन, ए भाई हमको सपोर्ट कर ले, हमको सपोर्ट कर ले, हमको सपोर्ट कर ले। लेकिन भाई जानत ला जानो बनला बात के ध्यान नहीं देला, आ जे नहीं बनल ला उनहु के केहू ध्यान नहीं देला। तो लइका बन जाई तो वो केहू के ध्यान नहीं दे। आ लइका के का नाम रहे, लइका के का नाम रहे, वो दूसर केहू नहीं रहे लइका, हम ही रहनी।